जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। जम्मू श्रीनगर हाईवे मा भूस्खलन, सड़क के बीचों बीच गिरिस चट्टान, सुरक्षा के लिहाज ले रोके गइस गाड़ी के आवाजाही। अलीगढ़ मा दर्दनाक हादसा, गुलाल दे के लौटत रहिस ट्रैक्टर ट्रॉली, नाला मा पलटिस, दू लोगन के पानी मा डूब के मौत। यूक्रेन ले निकाले गइस 219 भारतीय के संग पहली उड़ान रोमानिया ले मुंबई रवाना, डॉक्टर एस जयशंकर ह दीस जानकारी। यूक्रेन म फंसिस धर्मनगरी अयोध्या के छात्र, लइका के वतन वापसी बर भगवान राम के शरण म परिजन। अब सिर्फ एक मिस कॉल ले मिल जाही एलपीजी कनेक्शन, नहीं काटे पड़ही एजेंसी के चक्कर। राजनांदगांव म पटाखा वाले साइलेंसर म यातायात पुलिस के बड़े कार्रवाई। कोरबा म संदिग्ध परिस्थिति म मिलिस एक महिला डांसर के लाश, परिजन के आरोप, पति ह मार डालिस। एलआईसी आईपीओ ला लेके बड़ी खबर, मोदी कैबिनेट ह 20 फीसदी एफडीआई ला दीस मंजूरी। पूर्वांचल के महाराजगंज म रोड शो करही प्रियंका, तो अखिलेश आज अउ कल करही चुनाव प्रचार। बिहार म दहेज के लालच म 22 वर्षीय नवविवाहिता ला ससुराल वाले ह करिस आग के हवाला, केस दर्ज। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।